अपणी बोली, अपणी बाणी, आओ सुणाऊं तमनै एक बढ़िया सी कहाणी। राम राम सारयां नै। पहली म्हारी दादी नानी हमनै घणी सुथरी सुथरी कहाणी सुणाया करती, अर वे कहाणी सुण के हमनै कद नींद आ जाया करती, हमनै बेरा भी ना पाट्या करता। पर आजकल ये बाळक कार्टून देख देख के जमा कार्टून हो गए। तो वे पुराणी याद ताजा करण खातर मैं थारे खातर घणी बढ़िया कहाणी लेके आई सूं। अर माँ की सूं, वे कहाणी सुण के तमनै घणा स्वाद आवैगा। तो म्हारी आज की कहाणी का नाम सै खिचड़ी। एक बै एक गोदू नाम का आदमी था, जिसा उसका नाम था उसा ए उसका काम था, जमा भोळा। एक बार अपणी ससुराड़ डिगर गया अर उड़ै जाके नै अर उसकी आच्छी खातिरदारी कर दी उसकी सासू नै। अर जद सांझ होई तो थाळ भर के अर खिचड़ी का ल्याई अर उसमें गेर दिया घणा सारा घी। इब वो गोदू तो घणा राजी हो गया, पर मुसीबत या हुई, उस गोदू नै वा खिचड़ी कदे खायोड़ी ना थी। अर वा खिचड़ी खाण लाग्या तो इतनी सवाद लागी, इतनी सवाद लागी, बार बार घलवा घलवा के अर मेरा मटा सारा डेगचा खाली कर गया। इब वा सवाद इतनी लागी अक घरां जाके भी बणवाण का जी कर गया, पर बैरी नै उनका नाम नी बेरा अक आंका के नाम सै। इब शर्मांदा शर्मांदा नै सासू धोरै बूझी अक सासू जी, यो जो इतना सवाद जो खाणा बणाया था, के नाम सै इसका? वा सासू बोली, बड्डेऊ जी, या तो खिचड़ी सै। इब न्यू बोल्या, खिचड़ी? ठीक सै। तो इब रात नै सो गया खिचड़ी खिचड़ी करता। इब तड़कै ही उठ्या, न्यू बोल्या, सासू जी, इब मन्नै इजाजत द्यो, मैं अपणे घरां जाऊं सूं। अर वो खिचड़ी खिचड़ी कहणा तो गया भूल, अर वो बोलण लाग्या, खाचड़ी, खाचड़ी, खाचड़ी। इब खाचड़ी खाचड़ी करता अर वो आगै नै डगर गया। राह में एक खेत आवै था अर उस खेत में एक आली चिड़िया उड़ाण लाग रह्या था, क्योंकि वे सारी की सारी चिड़िया उस आली की सारी फसल खराब करण लाग रही थी। एक तो आली छो मारै था अर ऊपर तै वो गोदू आण लाग रह्या, न्यू कहता, खाचड़ी, खाचड़ी, खाचड़ी। इब आली कै उठ्या कसूता छो अर उस आली नै चार पांच गोदू कै रसीद दिए। आच्छा कूट्या भाई। अर गोदू ताई न्यू बोल्या, खबरदार, जो आज पाछै तन्नै खाचड़ी खाचड़ी कही सै। न्यू कहता जाइए, आ फंदे में आ, आ फंदे में आ, सुणगी सै, अर डगर जा उड़ै तै। इब गोदू बेचारा भोळा आदमी, न्यू बोल्या, ठीक सै। इब वो न्यू कहता चाल पड़्या, आ फंदे में आ, आ फंदे में आ। थोड़ी दूर आगे जाके चार चोर बैठे थे अर वे प्लान बणाण लाग रहे थे किस तरह चोरी करां। अर इन्हां तै गोदू आण लाग रह्या, न्यू कहता, आ फंदे में आ, आ फंदे में आ। हुण चोरां कै आच्छा छो उठ्या अर उन चारूं चोरां नै मिलके अर गोदू की फेर सोड़ सी भर दी। न्यू बोल्या, हरामजादे, हम तो उरै चोरी का प्लान बणावां सां अर तू न्यू कहता आवै सै, आ फंदे में आ, आ फंदे में आ। चारूं चोरां नै कसूती उसकी सोड़ सी भर दी। न्यू बोल्या, खबरदार जो आज पाछै न्यू कही है, आ फंदे में आ, आ फंदे में आ, ना तन्नै फंदे पर लटका द्यांगे, आगी समझ में? न्यू कहता जाइए, ले ले जाओ अर धर धर आओ, ले ले जाओ अर धर धर आओ। इब गोदू बेचारा घणा भोळा, न्यू बोल्या, ठीक सै भाई, मैं तो न्यू कहता चल्या जांगा। अर गोदू चाल पड़्या न्यू कहता अक ले ले जाओ अर धर धर आओ। थोड़ी दूर आगे एक मरघट जा थी, एक आदमी मर रह्या था अर घणे सारे आदमी उसनै फूकण जाण लाग रहे थे। अर वो गोदू न्यू कहता जा अक ले ले जाओ अर धर धर आओ। इब उन आदमियां कै भी आच्छा छो उठ्या अर ओड़ै उस गोदू का फेर रिमांड धर दिया। न्यू बोल्या, रै माणस कसूत, रै क्यूं कसूण पै कसूण करै सै? उरै पहले या मरघट में जाण लाग रे अर तू न्यू कह सै ले ले जाओ अर धर धर आओ। खबरदार जो तन्नै इसी बात कही है कि ले ले जाओ धर धर आओ। न्यू कहिए, भगवान इसी किसे में नी करै। समझ में आगी तेरे बात? के कहणा सै, भगवान इसी किसे में नी करै। इब गोदू बेचारा कती तंग पा लिया। इब किसकी मानै अर किसकी ना मानै। न्यू बोल्या, ठीक सै भाई, मैं तो न्यू कह द्यूंगा अक भगवान इसी किसे में ना करियो। थोड़ी दूर आगे गया, ओड़ै एक गाम आ गया अर उस गाम में एक बाणिया धर्म करण लाग रह्या था। अर धर्म करण लाग रह्या था अर घणे सारे लोग जीमण लाग रहे थे। अर गोदू आवै न्यू कहंदा, हे भगवान, इसी किसे में ना करियो, हे भगवान, इसी किसे में ना करियो। गाम का आदमियां नै सुणगी अर गोधू का फेर तार दिया रिमांड। उके दे लात, दे घूंसे अर उसका कती न्यू सणसा तार दिया। अर गोधू कती बिचारा रो लिया। फेर गाम के आदमी न्यू बोले, रै बावली तरेड़, इसा धर्म कर्म तो कोए कोए आदमी करया करै। Our new कहता जाइए, भगवान इसी सब म्ह करियो, भगवान इसी सब म्ह करियो। आगी बात समझ में? न्यू ए कहता जाइए। गोधू न्यू बोल्या, ठीक सै भाई, मैं तो न्यू कहता चल्या जांगा कि भगवान इसी सब म्ह करियो। इब थोड़ी दूर आगे गया तो आगे एक आदमी की झोपड़ी में आग लाग री थी अर वो गोधू न्यू कहता आवै, भगवान इसी सब म्ह करियो, भगवान इसी सब म्ह करियो। तो जो झोपड़ी का मालिक था, उसकै आया कसूता छोह अर उसनै ठा कै गोधू अर उस आग आली झोपड़ी कै म्ह गेरया। न्यू बोल्या, बणाओ तेरी खिचड़ी सी, भुंज ज्यागा इसमें उरै आया, भगवान इसी सब म्ह करियो। जद जाके उ गोधू कै याद आई के हे भगवान, इस खिचड़ी का मारया नै तो आज तड़कै तै लेके सांझ ताईं मेरी गात का कती सणसा बणा दिया। मैं तो इतणा लोगां नै पीट लिया इस खिचड़ी के कारण। इब मैं तो कान पकड़ूं सूं, आज पाछै ना तो मैं खिचड़ी का नाम ल्यूं, ना मैं खिचड़ी खाऊं अर ना मैं किसे नै कहूं अक मेरी खातर खिचड़ी बणा द्यो। हे भगवान, मन्नै माफ करिए। तो इसे इसे भोले आदमी होया करते पहलम, अर इसी इसी कहाणी बण जाया करती उन पै। तो तमनै या कहाणी किसीक लागी, मन्नै जरूर बताइयो। अर जै या कहाणी तमनै आच्छी लागी सै तो चैनल नै सब्सक्राइब करणा ना भूलियो, घणे तै घणे इसनै शेयर कर दियो अर देखे लाइक का बटन जरूर दबा दियो। अर हाँ, याद राखियो, थारी लाडली नै, आरजे इंदु।